बानी गिरधानी भैया, जल्दी से केक मंगवाई, तनुजा लल्ला के लेके आते हुए। हम केक लेके आते हैं। सब देख लीजिए। अरे बाप रे, कितना बढ़िया सजल बा। माजी रउआ का देव देवर जी के? लल्ला जे मांगी है देम। हाँ, हम भगवान से ये जरूर मांगब कि लल्ला अपन अगला जन्मदिन अपना होश में मनावस। दीदी रउआ भी तो देवर जी के कुछ न कुछ देवे खातिर सोचले बानी का? हाँ, पूछे के बात बा, आखिर हमर देवर जी के जन्मदिन बा। तो तनी बताई कि रउआ का देव? मंजली, जे चीज देवल जाला नु उ बतावल ना जाला। हमहू कुछ न कुछ सोचले बानी। तनी रुकी, हम लेके आवतानी। जा। विकी बबुआ गइलन, विकी बबुआ। विकी बबुआ, अब हमार केक कटिए है ना? केक कटिया। केक केक अब हटा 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 लो, हटा लो। विकी बबुआ आवत केक कटी है। विकी बबुआ ये लच्चा पकड़ा। अब केक काटा, केक काटा। विकी बबुआ हमारे। सबके खिलाफ, सबके खिलाफ। ये काटा। सब लोग के खा, सब लोग के खा। जौन काम दवा से ना होवेला, वो काम आशीर्वाद से हो जाला। विकी बबुआ, अभी तोरा के सब लोग से आशीर्वाद लेने के चाहिए। अब हम तोरा के मिलावत है। ई रमा तोहार बहन रमा। और ई तोहार मझला भैया संचित। संचित भैया। और ये तोहार बड़का भैया ठकुराइन जी ये रंजीत कहाँ पड़ा? हमरा मालूम नहीं थे। तब बहुरिया से पूछी। जी वहाँ के पटना गइल बानी और अभी ले लौटल नहीं। ठकुराइन जी विक्रम बबुआ के अपना भौजाई लोग से मिलवा दी। जी अच्छा। लल्ला, अब हम मिलाई तोरा तुहार भौजी सबसे। ई बाड़ी तुहार बड़की भौजी। बड़की भौजी। हाँ, बड़की भौजी। चल लल्ला, आशीर्वाद ला भौजी के। ना ना लल्ला, बस खुश रहा। आ लल्ला, ई बाड़ी तुहार छोटकी भौजी। छोटकी भौजी। देवर हम तो देवर जी ला सोना के सिकड़ी बनेले बानी, उहो पूरा 5 तोला के। आव आव लल्ला, हम तारा के पहना दी। खीर। खाई देवर जी खीर। चल यहाँ बैठी। का ई टीका है भगवान जी के आशीर्वाद। आशीर्वाद। हाँ, टीका लगौला से भगवान जी खुश होखेलन और नीचे जो सारा कुछ भइल है ना, वो रउए खातिर भइल है।
भगवान की कृपा से रउआ से सब लोग बहुत मानेलन, बहुत प्यार करेलन। रउआ के प्यार करेला ना ना, हमरा के ना रउआ के प्यार ना, करेलन। रउआ के प्यार करेला ना, हमरा के ना रउआ के प्यार करेलन। ना रउआ के प्यार करेला। अच्छा ठीक बा, तो रउआ हमरे को बात मानब? हम तो माने नहीं। हाँ, तो ई बताई आज कौन दिन रहे? आज कौन दिन है? राउर जन्मदिन। हाँ, जन्मदिन है। हाँ, रउआ केक कटनी हाँ, फिर बाबूजी के खेनी हाँ। बाबूजी की? हाँ, बाबूजी के। अब माँ जी रवा के टीका लगैली हा। अब मंझली भौजी रवा के खीर खियली हा। हाँ, खीर खाया, अभी खीर खाया। अच्छा अभी अच्छा खीर खाया। अच्छा ठीक बा, हमरो वाला खीर मंगावता नी। बाकी पहले ई बताई रवा के खीर के खियला खा? बाबूजी। ना बाबूजी, हाँ, बाबूजी। ना बाबूजी ना, मंझली भौजी। परी, अब परी दोस्त। परी दोस्त रवा के खाना खियाई ठीक बा? ठीक बा। रवा बैठी, हम अभी आवता नी। हाँ। तनुजा दीदी बाड़ी? इहवा कोनो तनुजा और मधुबाला ना रहली। नहीं की समझ ला, रखा फोन। सुनी, हेलो हेलो सुनी। अरे अनुभव, अरे शंकर भैया, का हाल बा? कहीं फोन करे आए रहा का? दीदी से बात करे आ रहे, बहुत जरूरी बा। का भाई? बाबूजी के आँख की बीमारी बहुत बढ़ गई बा, आँख खुलत नहीं के। दीदी के बतावे खातिर ठाकुर साहब के यहाँ फोन करे रही, पर उ नंबर पर एगो औरत कहली कि यहाँ कौनो तनुजा ना रहेली। अच्छा, देखिए का नंबर है? नंबर तो सही बा, ये तो ठाकुर साहब के घर के नंबर है। पर वो औरत काहे के झूठ बोलली? लेकिन हम तो तोहर दीदी के वही जे देख ले बनी। ए बार बेल के फसल तो बढ़िया भइल बारे। जी मालिक। जा 2 कप चाय बना के ला। संजीत, यहाँ आवा। हाँ, जी आवा बैठ। जी, हम ऐसे ही ठीक बानी। हम जानत तानी कि तेरा मन में का चल रहा बा। यही ना कि शंकर के हम जिम्मेदारी काहे दे देनी? बाबूजी रउआ सब जब जानबे करेला तब भी शंकर के जिम्मेदारी काहे देनी? बेटा, जौन तू समझत नहीं खा, वो हम देख रहे बा। जी हम समझ ली ना। यही बात के तो हमरा अफसोस बा कि तू कुछ समझिए न पावेला। बेटा, घोड़ा के पीठ के जीन कब्बो हाथी पर ना बांधल जाला, कैसे कि हाथी के सवारी राजा करेला। घोड़ा रेस में दौड़ेला जरूर, जीतियो जाला, बाकी ओकर जीत के जश्न घोड़ा के मालिक मनावे। तू अपन महत्व समझा। रउआ जे ठीक समझ ली वही कहली। और वैसे भी जिंदगी भर हमरा के नाकारा, निकम्मा और कामचोर समझत रहली। एक बार मौका दे के तो देखती। मौका कहाँ भागल जा रहा बा बेटा? जब समय आई तो वो देख लिहल जाए। वैसे अपना पत्नी के नामे जे पटना में तू जमीन खरीद ले बाड़ा, ओकरा बारे में का सोचला? वो तो राजदुलारी के बाबूजी जमीन ओकरा नामे कैले बड़न, ओकरा पर हमरा का हक बा बाबूजी? हरिनंदन बाबू के का औकात बा बेटा, हम अच्छी तरह जानते। वो अपना बेटी के का दे सकलन, का ना दे सकलन, ये हमरा से बढ़िया के जाने। कुछ करही के बाद तो हो जमीनवा पर कुछ करके दिखावा, समझला? जी बाबूजी, हम कोशिश करो। सब हमरे औलाद हवन, बाकी सबन के विचार में कितना फर्क बा।
का हो थक गई हुआ का? देवर जी खातिर नाश्ता बनावे में खाना छूट गई। का तू अभी ले कुछ खैले नहीं खू? अभी मंगावा तनी तोरे लगी खाना। ए चंपा, चंपा। जी भैया। अरे राय देनू। अरे का रहे दी? अभी ले तू कुछ खैले नहीं खू? हैं? तोरा अपन ख्याल नहीं के तो कम से कम एकर ख्याल तो रखा। चंपा जी। जा जाके भौजी लगी कुछ जल्दी से खाए के ले आ जा। अच्छा अभी ला। रउआ के इतना छोट छोट बाती पे परेशान ना होए की चाहिए। ये छोट छोट बात बा, ये छोट छोट बात बा का? अभी ले तू कुछ खैले नहीं खू? सुना, कल तोरा डॉक्टर लागे जाए के बा, याद रखिया। रउआ के जितना ध्यान बा उतना ई घर के लोगन के हमार ध्यान ना बा। का मतलब? देखी ना, बाबूजी और माई बाहरी लोगन पे कितना ध्यान दे रहल बानी और घर के लोगन पे ना। उ तनुजा खातिर कपड़ा लियावा त हई लावा त हऊ लावा। अरे वो तनुजा लगी नहीं, वो तो बीकी के ख्याल रखत बिया ना, यही खातिर ओकर आव भगत हुआ था, बुझाई? देखी जी, कहे के त ना चाही, कारण बदले में समय ना लगेला। ई तनुजा के मान ई घर में बेसिए बढ़ गईल बा। बाहरी लोगन के इतना माथा पे चढ़ावल ठीक नहीं किया ह। बात तो तू ठीके कहत बड़ो। बाबूजी आजकल बाहरी लोगन पे बहुत भरोसा करे लगल मरना। ये एगो छोट मोट समस्या के हल का कर दिलत शंकर बा, ओकरा के सुपरवाइजर बना दिलत। पता ना बाबूजी के दिमाग में का सोच चला था। ओकरा के जे सोचे के बाद से सोचे, हमनी के अब सोचे के पड़ी। का सोचे के पड़ी? माई बाबूजी की नजर में हमनी के ई साबित करे के पड़ी कि हमनी के का महत्व है। बात तो तू ठीके कहत बाड़ो, बस सही समय के इंतजार बा। भाऊजी ये ले खाना। हाँ दा, चला ला खा। और कुछ? ना ना बस ठीक बा, जा। हम जाएं? हाँ जा, ला खा ला। हमनी खातिर जे महत्व रखत है ना, ओकरा खातिर ई खाइल बहुत जरूरी बा, बुझाई? ला। ए जी सुना तानी? ए जी का बात बा? कोनो परेशानी बा? दादा बने जा रहल बानी ठकुराइन, अपना औलाद की स्थिति से परेशान बनी। रंजीत के लेके परेशान बानी? रउआ कितना जल्दी हमार मन के बात समझ जाइले। बाकी ये हमार औलाद लोग कहीं नहीं समझत। घर के सब लोग के मालूम बा कि काल बिकी बबुआ के जन्मदिन रहे, पर आजो रंजीत के पता नहीं थे। पटना गई रहल हा, राती लेट हो गईला के कारण ना आई। अभी देखनी हा आइल हा। का फायदा भी अहिला से? बिकी बबुआ के जन्मदिन में तो नानू रहलन, अब पटना जा चाहे इलाहाबाद। अब छोड़ी ना, मन दुखी कैला से का फायदा? मन दुखी होखे तो कोनो बात नहीं खे ठकुराई, यहाँ तो आत्मा दुखी बा। अपना औलाद लोग के भविष्य के बारे में सोच के हम परेशान बनी। न जाने का चाहत आ रही लोग जिंदगी से। रउआ चिंता मत करी, हम बात कर रहा हूँ। धीरे धीरे सब ठीक हो रहल बा। अब माता रानी चाहिए तो उनकरो मती अच्छा हो जाई। खाली माता रानी के चहला से ना हुई, इंसान के अपनों से प्रयास करे के पड़ला। पता ना कोई अपना भविष्य के बारे में इतना बेफिक्र कैसे रह सकेला। अब छोड़ी ना उनकर बात, हम बतियाई नू। रउआ ये देखी कि घर के सब लोग कैसे ठीक हो रहल बा। कुछ बात ऊपर वाला के हाथ में भी छोड़े के चाहिए। ठीक कहता नहीं। केहू लाख करे चतुराई, बाकी कर्म के लेखा मिटे न भाई। रंजीत। जी बाबूजी। काल तोहार भाई के जन्मदिन रहे, तोरा पता ना रहे? जी। फिर तू कहाँ रहला? ये तोहार भाई के दोसर जन्म बा। बाबूजी कुछ जरूरी काम रहे से पटना चल गई नहीं, ज्यादा लेट हो गई से लौट ना पैनी। अच्छा, अच्छा। बाबूजी, बाकी सब ठीक बा। हाँ, हाँ, हाँ। रउआ के खुशी के बात बा। हाँ, हाँ। ज्यादा लेट हो गई से लौट ना पैनी, ज्यादा लेट हो गई से लौट ना पैनी।
तोहर भाई जिंदगी और मौत के जो लड़ाई जीत के आयल बा ओकरो से ज्यादा जरूरी का। जी बाबूजी वो रंजीत तू का समझल? हमरा कुछ समझ में नहीं खियावत। तू का करत तारा का ना करत तारा हमरा सब कुछ मालूम बा। तू आजकल अपना बिजनेस पर ध्यान नहीं खदे। वो तो संजीत बा कि थोड़ा बहुत बिजनेस संभाल रहल बा, बाकी तहार तू का कई चाहता रहा हमरा समझ में नहीं खियावत। बस तोहार यह तो आदत बा कि जब हम कुछ बोलब तो तू खाली खड़ा होके सुनबा, बाकी करबा वह जो तहार मन करी। अरे घर के सब लोग अपन अपन जिम्मेदारी निभा रहा बा, बड़की बहुरिया भी अपना फर्ज निभा रहा बाड़ी। एक तू बाड़ा जे अरे जब कुछ नईखा कर सकत तो कब तक हम घर के काम में तो हाथ बटावा। का भइल जी? हम बाप बेटा के बीच बात हो रहा बा, रहुआ तनी चुप रही। अरे खाली हम ही बोलब कि तू हो कुछ बोलबा। हम अंतर्यामी नहीं खी जो तोहार मन के सारा बात समझ जाए कि तू का कल चाहता रहा, का तोहार मन में बा। अरे जब कुछ बोल ही के नहीं खेते जा खड़ा का बड़ा जा। न जाने का इनकर मन में चल रहा है, का चाहतारन का कई चाहतारन हमरा कुछ समझ में नहीं खियावत। अच्छा जाए दी, शांत हो जाइए। वैसे भी राउर ब्लड प्रेशर आजकल बढ़ गई बा। इस सब बीमारी के जड़ी लोग बाड़न। अब हम ये लोग खातिर कुछो ना करब, अब जे करिए तो भगवान करिए। भगवान करे चाहे ना, हम तो